एटा होची सीताफल बा आत एटा एबे एठी राउरकेला रे 100 टंका पर किलो मिलुची और बहुत हेल्दी आम पई एटा खाइबा कथा समस्ते एटा ही पाचिची आउ दीटा टिके हार्ड अच्छी पाचिबो फिर भी पाची जाइए जस्ट टिके टिके प्रेस होची माने खाई हबो बहुत टेस्टी बहुत मीठा समस्ते खाइबा दरकार ए सीजन रे।